हेलो दोस्तों, नमस्कार। HRC Marwari में आपका स्वागत है। आज मेरे को बैठे बैठे एक विचार आया और एक बात भी याद आ गई कि उसमें था आगी पाछी, मारवाड़ी में केवे आगी पाछी और हिंदी में केवे थारी मारी करनी। ठीक है, आगी पाछी रो मतलब है किणी बुराई करनी, और किणी बुराई करोला आपो तो उणी अच्छी तरह हूँ आपां ने ठा है कि भलाई होवेला ही होवेला। तो इण माथे एक मने बात याद आई है, मैं आप लोगों के साथ शेयर करना चाहता हूँ। कुछ माफ़ी चाहता हूँ कि कुछ गलती हो तो आप बच्चा समझ के माफ़ कर दें। एक बार कांई होयो कि एक नगर मायने एक राजा हो, वो कांई है कि मतलब बहुत धर्मी हो, इतो धर्मी हो कि मतलब आपरी खपती कोशिश हूँ 100 रुपये रो कर सकतो पुण्य दान तो वो 110 रो करतो। उणमें कांई होयो कि एक बार वो राजा विचार आयो उणने कि आपां ने तो डेली 100 कुत्ता ने रोटियां खवावणी है। और हिंदू धर्म में लिखा हुआ भी है कि कुत्ते को रोटी खिलानी चाहिए। तो वो राजा कांई करियो कि 100 कुत्ता ने गांव रा कर भेळा ने एक बाड़े में घाल दिया और डेली वांने सुबह और शाम खाणो खिलावे। तो एक बार कांई होयो कि वो मतलब कई दिन तो खुद खिलायो, पछे उण कह्यो कि कणवारी ने राख दियो कि मतलब म्हारे काम घणो है, अठी उठी जाणो पड़े ने जड़ नगर भी मोटो है, संभालणो पड़े ने तू यूं कर के म्हारे यां ने 100 कुत्ता ने डेली सुबह और शाम 100 लीटर दूध लावणो और उण मायने भाई जो पोसार देऊँ वो डालन खिलावणो। तो वो कांई है डेली कणवारियो लावतो, दरबार जावतो न दरबार हूँ वो पोषण देवता जको ला परो न दूध में नोख न कुत्ता ने खिलावतो। और एक बार कांई होयो कि वो पोसार लावण गयो, दूध कांई है खुलो छोड़न गयो, पर पाछो आयो जेड़े उण मायने एक कालियो सर्प आयो जको डंस मारन गयो परो। तो उण कांई जहर छोड़ दियो उण मायने। अब वो कणवारियो आयो, उणने तो ध्यान नी कि भाई अठे सर्प मायने जहर छोड़न गयो परो। तो वो आवते ही ने कांई करियो कि मतलब उण मायने नोख्यो वो आपरो पोसार और हगड़ो बढ़िया मिक्स कर और हदा मत देवे ज्यूं आपणे कुत्ता ने दे दियो। कुत्ता ने दियो ने घंटे कुतिया सब खोंगा हो गया। खोंगा होया ने उण देखियो रे, अबे राजा ने कांई जवाब देवां, यूं कीकर हो गयो। कणवारियो दौड़ियो दौड़ियो गयो दरबार में। दरबार में कांई राजा साहब उठे हा कोनी, गियोड़ा कठी बारे। और उठे दरबारी ऊभो हो, उणने कह्यो के म्हारे हाथों एड़ो तो काम हो गयो। अब होयो कीकर मने खुद ने ठा नी, म्हारे आ रीति हुई। तो राजा आयो ने राजा आगे बात हुई। राजा कोई ज्ञानी आदमी हो, उणने पूछियो कि यूं कीकर हो सके। अब ज्ञानी आदमी भी तो कोई चीज रो ज्ञान होवे तो बतावे। अब इण चीज रो तो उणने कांई ज्ञान पड़े कि मतलब सर्प आयो उणमें छोड़ जहर न गयो परो। पहला कांई है पूग्योड़ा पुरुष हा, महासती हा। तो एक बार कांई राजा ने उणने एक बारे रहतो कोई साधु उणने बुलायो। साधु जी, म्हारे हाथे तो एड़ी एड़ी घटना हो गई, धर्म करण चक्कर में पुण्य हो गयो। तो आप यूं करो के पुण्य तो करण चक्कर में, धर्म करण चक्कर में पुण्य रो मतलब तो वे मतलब अच्छो हो गयो, पण अच्छो नी होयो, म्हारे हाथे तो बुरो हो गयो। अब म्हारे हाथे तो मतलब अच्छो करण चक्कर में बुरो हो गयो है, पुण्य करण चक्कर में पाप ले लियो। कीकर? के यूं यूं हुई, पूरी स्टोरी बताई। मुनि ज्ञान लगान कह्यो रे राजन, बहुत गलत हो गयो। कांई? के सर्प आयो जको उण में जहर छोड़ गयो परो, और देखियो कोई हो कोनी, और कुत्ता ने वा रोटी खिलाई जणो कुत्ता तो मर गया। तो अब कांई पाप तो होई चुको, तो अब 100 कुत्तों रो पाप तो होणो ही है। जण राजा देखियो रे, आपो इतो पुण्य करियो ने अपणे हाथ गलत होगी, तो आपो तो आज बाद में ओ राज ही छोड़ दे और कठी जान भागरा में गळ ले, मर ले। एड़ो काम हो गयो अपणे हाथों, अब अपणे जीणे में कोई सार ही नी है। तो राजा उठूं कांई निकळ गयो। एक अंधारो पड़ते एक नगरी आई, पहला कांई बूढ़ियों रो नियम होतो, अंधारे में नी चालणो। और जगह में महाराजा और राजाओं रो तो एक ही नियम होतो, दिन ढलने रे बाद में चाहे युद्ध चले है तो ही बंद करनो है, और केड़ी चढ़ाई करोड़ी है तो उणने ही बंद करनी है, और केड़े अर्जेंट काम जाणो है तो दिन बदियो बाद में नहीं जाणो। तो एक नगरी आई न उठे भाई राजा रुकिया, पूछ्यो अठी अठी रे के भाई अठे कोई म्हारे रहवण वास्ते रात रात कोई शरण देवे जेड़ो आदमी होवे अपणे नगरी में बताओ। जणा हैंग बेटा विचार करियो के आदमी तो ऐंदो है, ऐंदे आदमी ने तो अब कुण राखे, अब अपणा भी आ गयो तो अब भी विचार करां। वो कांई करियो, देखियो बेटा, अठे एक धर्म बहन और भाई रेवे है, वे दोनों ही कांई मोटी मोटी फेंके, म्हे धर्म करां, यूं करां। जको उवां रे उठे भेज दो याने, उठे भेज दिया। राजा साहब उण बहन भाई रे उठे गया है, उन्होंने कह्यो, भाई, म्हारे रात रहणो है। तो ठीक है बाप जी, रहणो है तो रहजो आप राजा साहब। अब वो ठा नी के ओ राजा है, वो ही कह्यो, बाप जी ठीक है, रहजियो। अब राजा मन में विचार करियो के ठीक है, अब अठे म्हे रात रात हो जाओ, हार अठूं निकल जाओ, कोई बढ़िया भाकर कटी न कटी तो आई आई, बठे जान गळ ले मर ले। अबे वो राजा रह गयो है, बहन भाई दोनों ही आपरे खाणो पीणो करियो है, पाणी करायो है और हू गया है। सुबह बहन रे कांई आदत होती के मतलब बेगी उठती 4 बजियो और 6 बजियो तक बढ़िया आरती आरती करती, भगवान ने याद करती। तो उण कांई करियो के मतलब सुबह उठी 4 बजियो जो आरती आरती करण ढूकी ने 6:15 बजियो भाई उठियो। बहन हदी 6 बजियो आरती आरती करन चा पाणी सब व्यवस्था कर दे ना, आज अज तक आरती करे है ना, एड़ो कांई हुयो? बहन ने पूछ्यो, आज इतना लेट? के आज इतना लेट कांई, मैं तो कोई विचार में पड़ गई न, कोई मने एड़ो एड़ो यूं दिखियो न, जण मैं उणरो सरल उपाय होचण में लाग गई, नी होगी। के कांई? के एक राजा हो, उणरे हाथूं के कोई धर्मी हो मोटो, उणरे हाथूं के 100 कुतिया मरगा, एड़ी एड़ी बात हुई, बा पूरी बात बताई। तो के हमें उण राजा रो कांई होई? के उण चक्कर में ही तो म्हारे मतलब लेट होगी। अब उणने निर्णय आयो कोनी, निर्णय आई काले। निर्णय आयो कोनी, निर्णय आई काले। हाँ, मतलब मैं राजा ने कांई सजा मिलणी चाहिए, उणरो भगवान रे उठे मतलब दरगाह में बात चलती, जण उण बात में यूं होयो कि निर्णय इणरो काले करां आपां। एड़ी एड़ी होई जकी पूरी स्टोरी बता दी। निर्णय अजे आयो नी, निर्णय आई काले, न काले आई जणा मैं काले बताई जण भाई मैं थने निर्णय बता देऊं भाई, पाप करियो जके रो निर्णय कांई होई। राजा हुण लियो। राजा कह्यो, वो न करो, बात अबोली चले आ। कांई? अब कोई भी आदमी हो नी हो, चोरी करे न चोर भी कोई दूजो बात करे न देखे, बात अबोली चले, जकी बात होगी। जो हमें राजा रे वो पाप होयोड़ो हाथूं जण राजा देखियो, बात तो अबोली चले। तो अब राजा कांई करियो, देखियो, आज काले आई निर्णय जणो हमें काले तक तो आपां अठे रुकणो पड़ी, कीकर क्या नी है, मतलब सेट करना पड़ी जको काले तक आपां अठे रुक सको। उण कह्यो तो थे दिन में कांई कांई काम करो और मैं ही थोरे हाथ हालूं, आज मैं ही अठे ही रहूं, थोड़ो नगर मने बता दो, नगर बढ़िया है, थे आदमी बढ़िया हो, मतलब इण नगरी में और भी आदमी बढ़िया हो सके, मने अठे ही राखो। तो के ठीक। राजा उठे रुक गयो, दूजोड़े दिन वो अनुमति दे दी। अब गांव रा हार उठिया ने बातों करे, बहन भाई दो रहे है ने एक बिने ही राख्यो है, कोई राजकुमार हो ज्यों दिखे है। और तो कांई इने अठे आज अठे भले ही रुकियो अठे ही। अब गांव में तरह तरह री बातों करे वे बैठा बैठा। कोई कहे ओ तो पाखंडी है, कोई कहे ओ तो इण छोरी चक्कर में आयो है, कोई कहे ओ तो इणरो ब्याव कर ले ही, कोई कहे ओ तो इने लेन आ जाई। अणसण बातां करे। आजकल हमें दुनिया यूं ही करे, थारी म्हारी, थारी म्हारी करता बे, मतलब पंचायत रे मायने बैठा बैठा सुबह रूंखड़े हेठे एड़ी बातों करे। पछे गया आप आपरे घरे। अबे शाम हुई, राजा रे तो भाई आपरे बिस्तर हो गया, रोटी वोटी खा ली ने हैंग हू गया। बहन आपरे वा हदाल ज्यूं हागी बिन भाई आली उठी जको वा सुबह आरती करण ढूकी। दूजोड़े दिन भाई बेगो उठ गयो, ले ले आज कांई निर्णय होयो, तू काल कहती ही निर्णय होई। के उणरो तो कांई होयो, लागते ही दरबार लाग गयो। वो कह्यो भाई के वो जको हाप मारिया जको निर्दोष है, बिने मतलब ठा नी हो भाई, अब हाप जहर छोड़ियो ने हाप निर्दोष। कीकर होयो के हाप, मतलब हाप ने ठा नी हो भाई कुत्तो ने फा देई। जण उण तो अणजाण में ही छोड़ियो। राजा ने ही मतलब ठा नी हो भाई कणवारी नी के कुत्ता मर जाई, जण उण अणजाण में दियो। और गांव रा ने तो ठा हो के वो आदमी मतलब कोई दुख में हो जिने रात रे उणने कह्यो है। और ए अणसण बातां करी जको भगवान कांई करियो, कोई बिनो पाप हो जको यो गांव वालों ने बांट दियो। और बे तो सांप ही निर्दोष ने राजा ही निर्दोष ने कणवारी ने निर्दोष कर दियो। यूं होगी के हाँ। और राजा हुण लियो। राजा कह्यो, वाह, जणा आपां तो आपणे पाछा नगरी जावां, आपां तो निर्दोष हो गया। जणा भाई यूं है, थारी म्हारी करे नी जको दूजो रा पाप लाग्यो करे। जणा अपणे यूं है कि थारी म्हारी किणी नी करणी, हुवे तो भलाई करो, नी तो बुराई किणी करणी नी, और पीठ पीछे बातों किणी करणी नी। पीठ पीछे बातों करे जको रो ए नतीजो हुवे कि करे कुणी, भोगे कुणी। यूं है भाई लोगों, हाथ जोड़ निवेदन है, म्हारे इण चैनल माथे कोई नयो हो तो सदस्यता ले लीजो, और आगे बात थाने चोखी लागी हो तो भले कोई भाई सेण हाथे शेयर करियो। और इणमें ज्ञान री बात आई है, मैं थाने कही हूँ। और इण बात में कई है, दो तीन म्हारी भी गलतियां है, क्यों म्हारी भी पहली रिकॉर्डिंग है और पहली बात है हूँ कर बात में, तो आप म्हारी गलती ने क्षमा करन टाबर हमजन थोड़ी ध्यान सुणजो और हकरी लागी हुवे तो कमेंट करजो। और इण बाद में आपने किण चीज माथे कांई हुणाणो है उण बारे में भी हुवे तो मने पाछो कहीजो, तो मैं उण माथे गौर विचारन थाने कोई बातड़ी बणान केऊंला। ओके, धन्यवाद।